छत्तीसगढ़ के कांकेर जिला म करंट लगे ले तीन भालू के मौत होगे। कांकेर के पास के गांव कुंदा गांव म एक किसान के खेत म बिहनिया भालू मन के शव बरामद होइस। ग्रामीण एखर सूचना वन विभाग ल दिन। वन विभाग के टीम ह मौका म पहुंच के भालू के शव ल अपन कब्जा म लिहिस। बताय जात हे कि किसान खेत म बोरिंग कराए अउ कनेक्शन ले हे। आंधी तूफान म तार ह टूट के खेत म ही पड़े रहिस हे, जेखर चपेट म आए ले तीन भालू के मौत होगे। भालू मन के शव पीएम के लिए भेज दिए गए हे। शुरुआती जांच म करंट लगे ले मौत होना पाए गए हे। उहें, दूसर तरफ कांकेर जिला म पाछू 6 महीना म नौ भालू मन के मौत हो चुके हे। कांकेर के सिमरते जंगल म भोजन अउ पानी के कमी के कारण जंगली जानवर रिहायशी इलाका म आथे, जेन ह इंखर मौत के कारण बनत हे। गांव में जयसिंह के खेत में सिंचाई व्यवस्था हेतु अस्थायी मानिक बोर कनेक्शन के लाइन खींचे थे, जो आंधी तूफान के कारण रात में टूट गया और उसी चपेट में भालू लोग आए। कितने भालुओं की मौत हुई है सर? एक मादा और उसके दो शावक करंट के चपेट में आ गए।